न्यून प्रणाम, राम राम भाया। तो आपकी बहन के घरे मेहमान कुण आया है? ए है म्हारे फलाण जी के धर्म बहन। धर्म बहन कुकर हुया के ए म्हारे ट्यूबवेल है नी, बां कन आंग ट्यूबवेल बावड़ी। तो ए ट्यूबवेल माथे रेवता, फलाण जी आं कन जावता, नैना तो हा ई 10 साल का, ने आं कन जावता, आंगी नैना टाबरिया, ने भाई फलाण जी कह्यो आने के मैं बहन बणाऊं थाने। तो के आप भाई बहन ही हां नी, रिश्तो भाई बहन हो गई माने कन, तो के भाई, भाई बहन ही हां, आवा जावा हां ना भाई, तू बहन बहन करे ना, भाई बहन ही हां। फलाण जी घणो जिद करियो ना, ए आया जोधपुर ना, फलाण जी हाथे आया ना, घणो जिद करियो ना, पछे डोरो तो बणावणो पड़्यो। पछे कुण कहे, थारी माँ कह्यो? पछे मारो तो माँ कहे ना, कहे मने कहे बाई बाई, विष्णु कहे भोणियो भोणियो, जण कहे भाई भोणियो के करो यो? मैं कहे भाई मारे धर्मेला भाई बणने खपे, मैं ई डोरो बांध्यो कोनी। तो कहे थने 2 साल होया तंग करे ने, थारे भाई जेड़ो जे डोरो बांधे के, मैं तो मार उठ लार राखड़ी बांधी, दिनेश ने बणायो भाई। हाँ, तो एक बात पूछूं भाई, शैतान किता होता फलाण जी? अरे शैतान छोटा होता, थोड़ा बदमाश घणा होता। हैं? शैतान भी हा फलाण जी, आ नी है, नी है। तो भाई हमें बताऊं थाने बात, तो ए है बुड़की है का? हिया। हिया। और ससुराल? खेड़ी सालवा है, हारो पूनिया। पूनिया में, म्हारे नणदू जी है नी, मैं पूनिया। पूनिया जात का। तो भाई, हमें मानत दोनों की नणद भुरजाई की जोड़ी थाने कड़ी लागी, थे जरूर बताइयो हो।